अब तो साले तोला कुकुर बरोबर मारहूँ, तोला मोर से कोई नहीं बचाए, आज देखबे। रह साले, तोला पता नहीं ते कोन ला मारे हस, तोला बाद में बताहूँ। अरे, ये कोन हे रे? एक ठो लइका, ये मोर लइका बइठे दिखाई दे। रो मरत हे। गुड्डू के दाई, ए गुड्डू के दाई, ए लइका ह कोन हे? का होगे जी? काबर नरियात हवा? ए लइका ह कोन हे, कहा रे? नरियात रही हूँ। ए जमाना ह बड़ा बइरी हे हो। ए लइका ला कोन जनी कोन ह कचरा में फेंक के चल दे रहिसे। कचरा फेंके गे हों ना तो रोत रहिस त ना उठा के ले आने हों। आज ले ह हमरे संग में रही। काय कहे? नइ रहे नी बोल हमरे संग में। हमरे लइका ल तो हमन पाले पोसे नइ सकन। एला कहाँ ले पालबो बोलो? नइ रखन एला हमर संग में। जा, एला वहीं छोड़ के आ जा, जहाँ लाने हस तिहाँ ले। का कहा? तुंहरे लइका ला पाले पोसे नइ सकत हा? दिन भर ले दारू ल पियत रहा, सब पैसा ला दारू में उड़ाहा त निपोर ला, लइका मन ला पोसे बर सके आई। दारू पी पी के देखा तुंहर हालत कइसे हो गे हे, न जिए के ठिकाना, न मरे के ठिकाना। काल कछु हो जाही तुमन ला, त तुंहर बड़का बेटा के का होही? हैं? ओकरे बर मैं लइका ला ले आने हों, कहीं एहर अपन भाई के सहारा होही, बड़का भाई के जगह। एला हमी मन पोसबो। ले अब तेहर उसने कहत हवस, अउ मोर बेटा के सवाल सहारा बनी कहत हस, तो ले पोस ले बोले। अउ एक बात, तुमन ला मोर कसम हे कि एला कभू झन बताहा कि एला हमन कचरा ले उठा के आनेन, ए हमर बेटा नइ होय कहिके, ठीक हे ना? हाँ, हाँ, ठीक हे, नइ बताओं, कभू नइ बताओं। भ्रुम, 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 फट, फट, भ्रुम, भ्रुम, भ्रुम। घर में हवस का जी, संगी? अरे आ बइठ, आ बइठ। त कइसे, कहाँ हे, व्यवस्था पानी हवे नी? अरे हावे ना, ते काबर टेंशन लेत हस? अरे ये भकला, जा तो, वो दारू के बाटल लेके आ। हाँ बाबू, लानत हूँ। ये दे गा बाबू, धर। मोर बड़का बेटा ल देखथों ना संगी, त मोर दिल ह एकदम गदगद हो जाथे। दिन भर पढ़ते रथे। वो दिन ओकर गुरुजी ह भेटे रहिस तो कहत रहिसे, "तोर बड़का बेटा ह अब का होशियार हे का," कहत रहिसे। "एक दिन पढ़ लिख के बहुत बड़े आदमी बनही," कहत रहिसे, "डॉक्टर बनही," कहत रहिसे। ओला सुन के मोर दिल ह खुश हो गे। अउ एक ठन ए दे हे, मोर छोटे बेटा नालायक ह, खाली दिन भर खेलते रथे, गाड़ी, फुटबॉल, एती ओती में। ए का करही पता नहीं। सुन न संगी, तोर बड़का बेटा ह पढ़ लिख के बहुत बड़े आदमी बनही, डॉक्टर बनही, मरीज मन के सेवा करही, लेकिन तोर छोटे बेटा ह ना हमर सही भूतियार बनही, सेठ के बनी कमाही, भूती करही, साइकिल चलाही, ऑटो चलाही, रिक्शा चलाही, धान के बोरा बोही, हेमाली करही, अउ आखिरी में थक हार के सांझ के आही अउ हमर बागी एक पैक दारू के मारही। बाबू गा, बाबू गा, मोर मेहनत रंग लाइस गा, मोर नौकरी लगे गा। शाबाश बेटा, मोला तोर से यही उम्मीद रहिस बेटा। हमेशा खुश रह बेटा ते, अइसने मोर नाम ला रोशन करत रह। ले बाबू मिठाई खा गा, अब ना तोला टेंशन लेके जरूरत नहीं, अब हमर सब दुख ह ना दूर हो जाही, अब मैं सब ला ठीक कर देहूँ। पर बाबू गा, लेकिन एक ठन बात हे गा, जे ह मैं तोला बिना बताए कर ले हूँ गा, नाराज झन होबे गा। आखिर मोला एक दिन तो करेच बर लागे रहिस, तेकर ले मैं कर ले हूँ। काय कर डारे हस बेटा ते, हैं? बता ना, कछु नहीं कहूँ। मैं ना बाबू, तोला बिना पूछे बिहाव कर डारे हूँ गा। आखिर मोला एक दिन तो करना चाहिए गा। अब कहाँ लड़की खोजे, एती ओती झंझट पड़थे, तेकर ले मैं बिहाव कर डारे। फूलमती, ए फूलमती, एती आ। ए दे बाबू, यही ह तोर बहू ए, अउ एकर ना पिताजी ह मोला 50 लाख पैसा दे हे। ए दे आघू वाला जमीन में हे ना, मस्त घर बनाबो अउ वहीं रखबो साले ला। मेरे को जी इस मिट्टी वाले घर में नहीं रहना है। मेरे पिताजी ने जो पैसा दिया है, उसे जल्दी से जल्दी घर बनाओ, मैं यहाँ नहीं रहूंगी। उसे बात नहीं होय गा बाबू, मोर सास ह ना बनेच बीमार हे, तो ओकर थोड़ा देख रेख करे बर लागे, खाना वाना बनाए बर कोई नहीं है, तो ओकरे बर अभी ना वही ससुराले में रबो कहत हूँ, घर बनाबो तो इही मेर आ जाबो गा। ठीक है गा बाबू? हाँ बेटा, ओमे का है, इहें रहो चाहे ससुराल में रहो, एके बात ए, जा जा। ते कहते तो सबे ठीक होही, ले नहीं लागे, जा। देख रहे हो अपने भाई को कैसे खर्राटे मार के सो रहा है। मेरे को बताने में शर्म आता है कि मेरा देवर एक बेवड़ा है। इसको कोई काम धंधा नहीं है क्या? ये काम धंधा क्यों नहीं करता है? खाली दारू पी के सोता रहता है। चुपचाप रह, आलतू फालतू बातों में ध्यान मत दे। महीने के 40,000 कमाता हूँ, जो तेरे लिए और मेरे लिए बहुत है। उसका वो जाने और बाबूजी जाने, उससे हमको मतलब नहीं है। और बाबूजी उसके लिए लड़की ढूंढ रहे हैं, उसका शादी करेगा, फिर वो जाने और बाबूजी जाने, हमको उससे मतलब नहीं है। अपने काम से काम रख। इसको कौन लड़की देगा? जिसकी फूटी किस्मत होगी वही इसके साथ शादी करेगी। अबे वाह दे, वाह दे टूरी मन आत हे, मैं छेड़बो ना, एकदम मस्त दिखत हे, गजब दिखत हे। अबे वाह दे मइनसे हवे देखत हे। होगे ना बे, ओही ला डराथस, वो साले मतवारा का कर ली हमर, अउ जानत हस, ये इलाका हमर हे, का कर ली हमर ओहा। हो हो, कहाँ जात हा? हमन ला बैठार लेवा तो, तोर संग में ले जावा हमन ला। कहीं जाना रे भड़वा नी तो, तोला का? अउ हमन काबर तोला लेके जाबो भड़वा नी तो। ए टूरी, ते मोला भड़वा कहे, ते जानत हस, ये इलाका मोर हे, तोला ना अभी खड़े खड़े उठा के ले जाहूँ, कोई कुछ बोलने वाला नहीं है, समझे? अबे, लड़की ला जान दे बे, लड़की छेड़ना बुरी बात है। कोन हे बे? अबे साले मतवार, ते खाली दारू ल पी, हमार बीच में झन पर, फेर तोर बर ठीक नहीं होही। अरे हे रे हो, पहले तुमन जावा, एमन ला मैं देखत हूँ। चलो चलो, जावा तुमन पहले। रुक तो, रुक तो, थोकुन देखबो कैसे होही त, रुक तो। अबे ये साले, ते मतवार कैसे कर देबे? मैं चुपचाप कमाथों अउ चुपचाप अपन पैसा के पीथों, ना कोई ले झगड़ा करों, ना गारी दों। ते मोला मतवार कैसे कर देबे? तोर बाप के पियथों का बे, तो ते मोला मतवार कर दे। अबे ते जानत नहीं हस, ये इलाका मोर हे, समझ गे? अउ ते ओ टूरी मोर बीच में आके बहुत बड़े गलती करे। आज तो ते नी बाँचस। हाँ, ते लड़की छेड़ रहे हे, मैं वो बात ले भुला गे रहे। अब तो साले तोला कुकुर बागेर मारहूँ, तोला मोर से कोई नहीं बचाए, आज देखबे। रा साले, तोला पता नहीं ते कोन ला मारे हस, तोला बाद में बताहूँ। कभू न कभू तो मोरो मौका आही, तब तोला छोड़ों नहीं। आवा रे सारा हो, उठावा रे, चुपचाप देखत हवा मोला, चलो हॉस्पिटल लेके जावा। हाँ हाँ, चल चल, जब बोलबो तब देख लेबे, चल अब निकल चल। अबे सारा हो, बने उठावा ना रे, कुकुर बागेर मार डारिस हे, देखत रहा हवा, अब बने उठा के लेत भी नहीं हवा, जब्बड़ जन आत हे, बने धर के लेवा। ए दे, ये टूरा तो एकदम मस्त हे गा, वो टूरा मन ला कतका पीटिस हे, ओहो, मतवार तक हो, लेकिन एकदम मस्त हे, इसने रहना चाहिए। का दीदी, दिल आगे का एकर ऊपर, दिल दे बैठे का एला ते? चल रे, उसने कुछ बात नहीं हो, बढ़िया हे कहत हों। संगवारी हो, वीडियो अगर आप मन ला बने लागिस होही तो वीडियो लाइक, शेयर और चैनल सब्सक्राइब जरूर कर दिहो। और का मोर दीदी ला वो मतवार टूरा से मया हो जाही? का मोर दीदी के बिहाव मतवार टूरा संग होही? देखे बर अगला भाग के इंतजार जरूर करो और अगला भाग ला देखे बर हमर चैनल सब्सक्राइब जरूर कर दो। जय जोहार।